राजभवन म आज कर्नाटक, तमिलनाडु, दिल्ली समेत कतकोन राज्य के स्थापना दिवस मनाए गिस। ए जम्मो राज्य के लोगन ला राज्यपाल ह दिन बधाई। राजधानी रायपुर में स्थित राजभवन म आज कर्नाटक, तमिलनाडु, दिल्ली, झारखंड, उत्तराखंड, जम्मू कश्मीर और लद्दाख के स्थापना दिवस मनाए गिस। एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के तहत राजभवन में अलग-अलग राज्य के स्थापना दिवस मनाए के पीछे सब राज्य के सांस्कृतिक एकता ला स्थापित करना और जनता के बीच में एखर संदेश ला प्रचारित प्रसारित करना ही मुख्य उद्देश्य हे। ए मौका में राज्यपाल रमेन डेका ह किहिन कि अलग-अलग राज्य के स्थापना दिवस ला एक साथ मनाए से आगंतुक मन, दर्शक मन ये बात ला महसूस कर सकत हे कि हर राज्य में भले ही भाषा, बोली अलग हो सकत हे, लेकिन उनकर संस्कृति के जड़ एक ही हे और भारत के अखंड भारत होए में यही राज्य मन के सांस्कृतिक एकता के महत्वपूर्ण योगदान हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।